हे माई दर्शन दिखा दा पुकारीला हम, तो रोज रोज तोहर पौआ पखारीला हम। हे माई दर्शन दिखा दा पुकारीला हम, रोज रोज तोहर पौआ पखारीला हम। गाय तोहरे सहारे तू हमार हो, माई ज्ञान दे द ज्ञान के भंडार हो, माई ज्ञान दे द ज्ञान के भंडार हो। तो नमस्कार दोस्तों, ये गाना आप लोग के कैसन लगल? बहुत शानदार सरस्वती पूजा का न्यू ट्रैक पे द मैटर बा। अच्छा लगल हो तो लाइक करब आ कमेंट करके जरूर बताइब जा कैसन बा। आ जे भाई के गाना पर्सनल चाहिए नंबर से संपर्क करके कुछ मामूली चार्ज दे के गाना के ले सकेला। आ ऐसने सुंदर सुंदर शानदार मुखड़ा होली के तैयार बा आप लोग के बीच में बहुत जल्द आई एक एक करके। तो आप चैनल पर बनल रही, जे के अच्छा लगे वो अपन गाना चूज करके ले सकेला कुछ मामूली सा चार्ज दे के। आप फ्री के तो कोनो गुंजाइशे ना भैया, अब जे के चैनल पर बनल रहे के रहो, ना बनल रहे के जा सकेला। फ्री में गाना हम ना दे पाए, कुछ अपन मजबूरी बा। तो ऐसने सुंदर सुंदर गाना आदि पावल चाहत बड़ा तो चैनल के सब्सक्राइब करी। आ फिर मिलब बहुत जल्द तमाम भोजपुरी का होली सॉन्ग लेके। जय